संगवारी हो, अभी के मौसम म फूल गोभी अउ आलू सब्जी खाना कोन ला पसंद नइ होही? त संगवारी हो, आज मैं हा आप मन बर लेके आए हों आलू गोभी के सब्जी, जेला कि आप मन दाल भात के साथ म भी खा सकत हो अउ रोटी के साथ म भी खा सकत हो, जेहा कि खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया और माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं हा मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म गोभी आलू के साग ला बनावत हों। संगवारी हो, अभी लइका हो चाहे सियान हो, सबो झन मन गोभी आलू साग ला खाना पसंद करथे। त संगवारी हो, आज मैं हा अपन तरीका से बताहूँ कि मैं हा गोभी आलू के साग ला कैसे बनाथों। त चला संगवारी हो, गोभी आलू साग ला बनाना शुरू करथन। त गोभी आलू सब्जी ला बनाए बर सबले पहले एजा मैं हा गोभी ला दो से तीन पानी धो के बड़े-बड़े टुकड़ा म काट डाले हव। त अब संगवारी हो, गैस जलाबो अउ गैस म चढ़ाबो कड़ाही अउ कड़ाही म डालबो पानी अउ ये पानी ला गरम होए देना हे। अउ संगवारी हो, ये पानी म डालना हे नमक अउ ये नमक वाला पानी ला बढ़िया ले उबाल लेना हे। त ये जा हमर नमक वाला पानी ह उबल गे हवे संगवारी हो। त अब काटल सबो फूलगोभी ला डालबो अउ बढ़िया ले पानी म डुबोए देबो। अउ संगवारी हो, 2 मिनट बर उबाल लेबो। त संगवारी हो, ये जा मैं हा गोभी ला 2 मिनट बर उबाल लेत हों, काबर कि गोभी म कीड़ा भी रहिथे अउ 10 प्रकार के दवाई भी छिड़काव होए रहिथे संगवारी हो। अउ 2 मिनट बर अगर आप मन उबाल लेहा संगवारी हो, त हमर गोभी हा एकदम बढ़िया ले साफ हो जाथे। तेकर सेती संगवारी हो, ए जा मैं हा 2 मिनट बर उबालत हव। त ए जा 2 मिनट हो गे हवे, त अब सबो गोभी ला निकाल लेबो संगवारी हो, एगो छन्नी वाला बर्तन म। ताकि हमर सबो गोभी कर पानी ह बढ़िया ले निथर जाही। त संगवारी हो, ए जा मैं ह सबो गोभी ला कड़ाही ले निकाल लेहे हव। त संगवारी हो, अब फिर से गैस पर चढ़ाबो एगो कड़ाही ला, अउ कड़ाही म डालबो सरसों कर तेल ला। अउ संगवारी हो, जैसे हमर तेल ह गरम हो जाही, तब सबो गोभी ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। अउ गोभी ला मीडियम फ्लेम म बढ़िया ले भून लेबो। त जब तक हमर गोभी ह भुनात हे संगवारी हो, तब तक हमन आलू ला भी काट लेथन। त ये जा मैं हा तीन मीडियम साइज के आलू ला लेहे हव संगवारी हो, जेला कि मैं हा छील के बड़ा-बड़ा टुकड़ा म काट लेहत हव। ये टाइप के आलू ह गोभी के साथ म खाए में बड़ स्वादिष्ट लागथे संगवारी हो। त ये जा मैं हा सबो आलू ला काट डाले हव। अउ ये जा हमर गोभी ह भी बढ़िया ले भुना गे हवे संगवारी हो। त अब सबो गोभी ला एगो प्लेट म निकाल लेबो। त ये जा मैं ह सबो गोभी ला निकाल डाले हव संगवारी हो। त अब कड़ाही म फिर से सरसों का तेल ला डालबो संगवारी हो। अउ जैसे ही तेल ह गरम हो जाही, तब सबो काटल आलू ला डालबो अउ आलू ला भी बढ़िया ले भून लेबो। त संगवारी हो, जब तक हमर आलू ह भुनात हे, तब तक हमन प्याज अउ टमाटर ला भी काट लेहत हन। त संगवारी हो, ए जा मैं ह तीन मीडियम साइज के प्याज अउ तीन मीडियम साइज के टमाटर ला काटत हव। त ए जा देखा संगवारी हो, हमर प्याज अउ टमाटर ह कट के तियार हे। अउ ए जा हमर आलू ह भी भुना गे हवे संगवारी हो। आप मन देख सकत हव संगवारी हो, हमर आलू ह कितना बढ़िया रंग चढ़त ले भुनाए हवे, एकदम लाल लाल। त अब संगवारी हो, आलू ला भी कड़ाही ले निकाल लेबो। त ये जा हमर आलू अउ गोभी ह बढ़िया ले भुना गे हवे संगवारी हो। त फिर से कड़ाही म थोड़ा सा तेल ला डालबो संगवारी हो। अउ जैसे ही तेल ह हमर अच्छा से गरम हो जाही, तब फोरन डालबो। त सबले पहिली ये जा मैं ह दो तेज पत्ता ला डाले हव। एकर बाद म आधा चम्मच जीरा डालत हव। साथ म संगवारी हो, दो सूखी लाल मिर्च ला डालत हव अउ संगे थोड़ा सा हींग ला डालत हव। अउ जैसे ही हमर जीरा ह चटक जाही संगवारी हो, तब एमा डालबो काटल प्याज ला अउ बढ़िया ले मिलाए लेबो। अउ संगवारी हो, 1 चम्मच अदरक लहसुन का पेस्ट ला डालबो अउ बढ़िया ले सब ला मिलाए के भून लेबो। प्याज ला बढ़िया ले भूंज लेबो संगवारी हो। एकर बाद म डालबो एमा सूखा मसाला सब मन ला। त ये जा हमर प्याज ह बढ़िया ले भुना गे हवे संगवारी हो। त अब एमा डालबो आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच जीरा पाउडर अउ साथ म डालबो संगवारी हो आधा चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर ला। त अब संगवारी हो, सबो मसाला ला बढ़िया ले मिलाए लेबो अउ 2 मिनट बर भून लेबो, ताकि हमर मसाला ह एकदम बढ़िया ले भुना जाही। त ये जा देखा संगवारी हो, हमर मसाला ह बढ़िया ले भुना गे हवे। त अब एमा काटल सबो टमाटर ला डालबो। अउ संगवारी हो, टमाटर डलात हवे, त अब एमा नमक भी डलाही। त ये जा मैं ह संगवारी हो, अपन स्वाद के अनुसार नमक ला डालत हव। त अब सब ला बढ़िया ले मिलाए लेबो अउ ढाँक के बढ़िया ले टमाटर ला चुराबो, ताकि हमर टमाटर ह बढ़िया ले पक के गल जाही। त ये जा देखा संगवारी हो, हमर टमाटर ह बढ़िया ले नइ गले हवे। त अब संगवारी हो, एमा आधा कटोरी लगभग पानी ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। त अब संगवारी हो, टमाटर ला बढ़िया ले गले देबो। त ये जा देखा संगवारी हो, हमर टमाटर ह बढ़िया ले गल गे हवे। त अब एमा आलू अउ गोभी ला डालबो। एकर बाद म संगवारी हो, सब ला बढ़िया ले मिलाए लेबो अउ बढ़िया ले 5 से 6 मिनट बर धीमी आंच म चुराबो, ताकि हमर गोभी आलू ह बढ़िया ले चुर जाही। 5 मिनट के बाद में संगवारी हो, ये जा देखा, हमर आलू अउ गोभी का साग ह बढ़िया ले भुना के चुर गे हवे। त अब एमा आधा चम्मच गरम मसाला ला डालबो संगवारी हो, अउ साथ में संगवारी हो, काटल धनिया पतई ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। त ये जा हमर आलू गोभी के सूखा साग बन के तियार हे संगवारी हो। आप मन चाहो त ये साग म पानी डाल के झोर वाला साग भी बना सकत हव, लेकिन मैं ह ये जा सूखा बनाए हव संगवारी हो, जेहा कि चावल, दाल अउ रोटी के साथ म खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमर गोभी आलू के सब्जी ह कितना बढ़िया बने हवे, जेहा कि खाए म भी बहुत स्वादिष्ट लागथे। त संगवारी हो, आप मन ला आज के मोर गोभी आलू के सब्जी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतैया। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा। साथ ही मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला भी सब्सक्राइब कर लइहा, काबर कि अइसनेच रेसिपी के वीडियो मैं ये चैनल मा लेके आहूँ। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखियो। त मिलथन नवा वीडियो मा नवा रेसिपी के साथ मा संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।